प्रिय भक्तों नमस्कार। गुप्त नवरात्रि के तीसरे दिन माँ त्रिपुर सुंदरी की पूजा की जाती है। ऐसा माना जाता है जो कोई भक्त गुप्त नवरात्रि के तीसरे दिन माँ त्रिपुर सुंदरी की पूजा अर्चना करते हैं उनकी समस्त मनोकामनाएं पूर्ण होती हैं। इस वीडियो के माध्यम से हम आपको माँ त्रिपुर सुंदरी का स्तोत्र बता रहे हैं, श्रद्धा भाव से श्रवण करें। ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री त्रिपुर सुंदरी स्तोत्रम्। श्वेत पदमासनारूढ़ाम् शुद्ध स्फटिक सन्निभाम् वंदे वाग्देवताम् ध्यात्वा देवीं त्रिपुर सुंदरीं शैलाधिराज तनयाम् शंकर प्रिय वल्लभाम् तरुणेन्दु निभाम् वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं सर्वभूत मनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभव सेवितां पद्मराग निभां वंदे देवी त्रिपुर सुंदरीं पंचबाण धनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंच ब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडानन सुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं अष्टैश्वर्य प्रदामम्बाम् अष्टदिक्पाल सेविताम् अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं नवमाणिक्य मुकुटाम् नवनाथ सुपूजिताम् नवयौवन शोभाढ्याम् वंदे त्रिपुर सुंदरीं कांचीवास मनोरम्याम् कांची दाम विभूषिताम् कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं श्वेतपद्मासनारूढ़ां शुद्धस्फटिक सन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुर सुंदरीं शैलाधिराज तनयां शंकर प्रिय वल्लभां तरुणेन्दु निभां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं सर्वभूत मनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभव सेवितां पद्मराग निभां वंदे देवी त्रिपुर सुंदरीं पंचबाण धनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंच ब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडानन सुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं अष्टैश्वर्य प्रदामम्बाम् अष्टदिक्पाल सेविताम् अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं नवमाणिक्य मुकुटाम् नवनाथ सुपूजिताम् नवयौवन शोभाढ्याम् वंदे त्रिपुर सुंदरीं कांचीवास मनोरम्याम् कांची दाम विभूषिताम् कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं श्वेतपद्मासनारूढ़ां शुद्धस्फटिक सन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुर सुंदरीं शैलाधिराज तनयां शंकर प्रिय वल्लभां तरुणेन्दु निभां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं
सर्वभूत मनोरम्याम सर्वभूतेषु संस्थिताम सर्वसंपत्करीम वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुरबाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरीकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदां अम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुरबाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरीकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदां अम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुरबाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरीकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदां अम्बां
अष्टदिक्पाल सेविताम् अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथ सुपूजितां नवयौवन शोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं कांचीवास मनोरम्यां कांची दाम विभूषितां कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुरबाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेविताम् अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं कांचीवासमनोरम्यां कांचीदामविभूषितां कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुरबाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेविताम् अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं कांचीवासमनोरम्यां कांचीदामविभूषितां कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां
सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुर्बाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुर्बाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुर्बाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां
अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां
సర్వ సంపత కరీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం పదమాలయాం పద్మహస్తాం పద్మ సంభవ సేవితాం పద్మరాగ నిభాం వందే దేవీ త్రిపుర సుందరీం పంచబాణ ధనుర బాణ పాశాంకుశధరాం శుభాం పంచబ్రహ్మమయీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం షట్పుండరేక నిలయాం షడానన సుతామిమాం షట్కోణాంతః స్థితాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం హరార్ధభాగ నిలయాం అంబామద్రిసుతామ్రిడాం హరిప్రియానుజాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం అష్టైశ్వర్య ప్రదామంబాం అష్టదిక్పాల సేవితాం అష్టమూర్తిమయీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం నవమాణిక్య ముకుటాం నవనాథ సుపూజితాం నవయౌవన శోభాఢ్యాం వందే త్రిపుర సుందరీం కాంచీవాస మనోరమ్యాం కాంచీదామ విభూషితాం కాంచీపురేశ్వరీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం శ్వేతపదమాసనారూఢాం శుద్ధస్ఫటిక సన్నిభాం వందే వాగ్దేవతాం ధ్యాత్వా దేవీం త్రిపుర సుందరీం శైలాధిరాజతనయాం శంకర ప్రియవల్లభాం తరుణేందునిభాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం సర్వభూతమనోరమ్యాం సర్వభూతేషు సంస్థితాం సర్వసంపత్కరీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం పద్మాలయాం పద్మహస్తాం పద్మ సంభవ సేవితాం పద్మరాగ నిభాం వందే దేవీ త్రిపుర సుందరీం పంచబాణ ధనుర బాణ పాశాంకుశధరాం శుభాం పంచబ్రహ్మమయీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం షట్పుండరేక నిలయాం షడానన సుతామిమాం షట్కోణాంతః స్థితాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం హరార్ధభాగ నిలయాం అంబామద్రిసుతామ్రిడాం హరిప్రియానుజాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం అష్టైశ్వర్య ప్రదామంబాం అష్టదిక్పాల సేవితాం అష్టమూర్తిమయీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం నవమాణిక్య ముకుటాం నవనాథ సుపూజితాం నవయౌవన శోభాఢ్యాం వందే త్రిపుర సుందరీం కాంచీవాస మనోరమ్యాం కాంచీదామ విభూషితాం కాంచీపురేశ్వరీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం శ్వేతపదమాసనారూఢాం శుద్ధస్ఫటిక సన్నిభాం వందే వాగ్దేవతాం ధ్యాత్వా దేవీం త్రిపుర సుందరీం శైలాధిరాజతనయాం శంకర ప్రియవల్లభాం తరుణేందునిభాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం సర్వభూతమనోరమ్యాం సర్వభూతేషు సంస్థితాం సర్వసంపత్కరీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం పద్మాలయాం పద్మహస్తాం పద్మ సంభవ సేవితాం పద్మరాగ నిభాం వందే దేవీ త్రిపుర సుందరీం పంచబాణ ధనుర బాణ పాశాంకుశధరాం శుభాం పంచబ్రహ్మమయీం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం షట్పుండరేక నిలయాం షడానన సుతామిమాం షట్కోణాంతః స్థితాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం హరార్ధభాగ నిలయాం అంబామద్రిసుతామ్రిడాం హరిప్రియానుజాం వందే దేవీం త్రిపుర సుందరీం అష్టైశ్వర్య ప్రదామంబాం అష్టదిక్పాల సేవితాం అష్టమూర్తిమయీం వందే
देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरीश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसम्पत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसम्भवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुर्बाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरीकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरीश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसम्पत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसम्भवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुर्बाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरीकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरीश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां
सर्व संपत करीम वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं पदमालयां पद्महस्तां पद्मसंभव सेवितां पद्मराग निभां वंदे देवी त्रिपुर सुंदरीं पंचबाण धनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं षट्पुंडरेक निलयां षडानन सुतामिमां षट्कोणांतः स्थितां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं हरार्धभाग निलयां अंबामद्रिसुतां मृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं अष्टैश्वर्य प्रदां अंबां अष्टदिक्पाल सेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं नवमाणिक्य मुकुटां नवनाथ सुपूजितां नवयौवन शोभाढ्यां वंदे त्रिपुर सुंदरीं कांचीवास मनोरम्यां कांची दाम विभूषितां कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडानन सुतामिमां षट्कोणांतः स्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अंबामद्रिसुतां मृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदां अंबां अष्टदिक्पाल सेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं नवमाणिक्य मुकुटां नवनाथ सुपूजितां नवयौवन शोभाढ्यां वंदे त्रिपुर सुंदरीं कांचीवास मनोरम्यां कांची दाम विभूषितां कांचीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुर सुंदरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडानन सुतामिमां षट्कोणांतः स्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अंबामद्रिसुतां मृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदां अंबां अष्टदिक्पाल सेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे
देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसम्पत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसम्भवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुरबाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तः स्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसम्पत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसम्भवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुरबाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तः स्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां
सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पदमालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपद्मासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वंदे त्रिपुरसुंदरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीधामविभूषितां काञ्चीपुरेश्वरीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं श्वेतपद्मासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वंदे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुंदरीं शैलाधिराजतनयां शंकरप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसंपत्करीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसंभवसेवितां पद्मरागनिभां वंदे देवी त्रिपुरसुंदरीं पंचबाणधनुर्बाण पाशांकुशधरां शुभां पंचब्रह्ममयीं वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं षट्पुंडरेकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं हरार्धभागनिलयां अम्बामद्रिसुतामृडां हरिप्रियानुजां वंदे देवीं त्रिपुरसुंदरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वंदे
देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरीश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं श्वेतपदमासनारूढां शुद्धस्फटिकसन्निभां वन्दे वाग्देवतां ध्यात्वा देवीं त्रिपुरसुन्दरीं शैलाधिराजतनयां शङ्करप्रियवल्लभां तरुणेन्दुनिभां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं सर्वभूतमनोरम्यां सर्वभूतेषु संस्थितां सर्वसम्पत्करीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं पद्मालयां पद्महस्तां पद्मसम्भवसेवितां पद्मरागनिभां वन्दे देवी त्रिपुरसुन्दरीं पञ्चबाणधनुर्बाण पाशाङ्कुशधरां शुभां पञ्चब्रह्ममयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं षट्पुण्डरीकनिलयां षडाननसुतामिमां षट्कोणान्तःस्थितां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं हरार्धभागनिलयामम्बामद्रिसुताम्रिडां हरिप्रियानुजां वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं अष्टैश्वर्यप्रदामम्बां अष्टदिक्पालसेवितां अष्टमूर्तिमयीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं नवमाणिक्यमुकुटां नवनाथसुपूजितां नवयौवनशोभाढ्यां वन्दे त्रिपुरसुन्दरीं काञ्चीवासमनोरम्यां काञ्चीदामविभूषितां काञ्चीपुरीश्वरीं वन्दे देवीं त्रिपुरसुन्दरीं।